काय होगे रे घुनारू? काय होही रे भकला? ये किस्ती ले डारे हन, अब लेके मरत हन एमा। ये किस्ती ला ले हन ते दिन ले अइसे लागत हे जइसे कि कोनो छाती म ना पथरा ला ना लदक दे हे कहू लागत हे भाई। अउ जी ह ना अब छूटे कि तब छूटे कहू लागत हे रे। लोन तो मिल जाही, लेकिन ये लोन के पैसा के तैं हा काय करबे? ए लोन के पैसा से ना मैं ह ना साहेब खोकसी मछी धरहूँ अउ ओकरे धंधा पानी करहूँ कहत हूँ। हे, कैसे कैसे गोठियाते हो जी? ए सारा बेटा किस्ती का ले डारेन, जीव के जंजाले छो गे रे। एक एक रुपया बर तरसे बर पर जात हवय। जैसे ही किस्ती के टाइम आथे, त ये जीना मुश्किल हो जाथे, जीना हराम हो गे रे। कहाँ कहाँ ले डारेन किस्ती ला सारे ला, मरे बर। काय होगे रे घुनारू? काय होही रे भकला? ये किस्ती ले डारे हन, अब लेके मरत हन एमा। ये किस्ती ला ले हन ते दिन ले अइसे लागत हे जइसे कि कोनो छाती म ना पथरा ला ना लदक दे हे कहू लागत हे भाई। अउ जी ह ना अब छूटे कि तब छूटे कहू लागत हे रे। अच्छा, अइसे का? लेकिन जे दिन लेहे ते दिन तो भारी से मजा मारे हस बेटा। नया नया गाड़ी लेहे, नवा मोबाइल लेहे, अब पार्टी ऊपर पार्टी चलत रहिस हे भाई। हे, त नी लेबो जी, ओ समय तो हमला अइसे लागत रहिस हवय, जइसे ये पैसा ह फोकट म मिलत हवय, एला देहेच बर नी लागही कहू लागत रहिस हवय। अब तो गाड़ी अउ मोबाइल ला बेच डारे हन, अउ जरे भुंजाए कस लागत हवय, काय करबो? अरे भकला, एको ठा कछु रस्ता तो बता रे। हाँ, रस्ता हवय ना, ए घर ले थोकन बाहिर निकलबे ना, त सीधा जाबे त रस्ता हवय। अरे सारा, ओसना रस्ता नी कहत हँव रे। ए लोन ले छुटकारा पाए के मोला रस्ता बता, ए किस्ती के झंझट ले। हाँ, एक काम कर सकत हन, एक ठा रस्ता तो हवय। हे, कसना रस्ता यार, ले जल्दी बता भाई। सुने बर जी ह एकदम व्याकुल हो गे हवय। तैं ना, एक काम कर, बैंक ले ना पैसा उधारी ले ले, अउ ए किस्ती के टेंशन ना पूरा पूरा खतम कर दे, पूरा किस्ती पटा दे। ए दादा रे, तैं हा लोन लेवा के अउ मोला मारबे कहू लागत रे सारा। तैं हा नी जानत हस, अभी अभी हमर छत्तीसगढ़ म कतका झन लोन लेहे रिहिस हवय, त हमर भूपेश काका हा सबके लोन ला माफ कर दे रिहिस हवय। ओसने अगर साय साय वाला काका हा घलाव हमर लोन ला माफ कर दिही, त लोन पटाए के टेंशन ही नइ हे। अउ नइ भी करही माफ, त का हे, लोन तो तोला पटाएच बर हवय। हाँ, बात तो ठीक कहत हस, लेकिन मोला कोन बैंक ह उधारी दिही रे? पहिली ले मैं हा ये लोन ले डारे हँव त। हाँ, तोला बैंक म पूछे जाए बर का हे? लोन के दुकाल हे, लोन लेबे त देखे तो हस, घर घर म पहुँचाए आथे। ए, चल रे भकला, मोला थोड़ा बैंक म तहूँ साथ दे देते रे। काय दा, मैं बैंक म ना थोड़ा लड़बड़ा जथों, गोठिया नी जानों गो। ए, ओसना नी बन पाही यार। काय मोला ना, काल ना साहू भैया के खेत म ना दवाई छींचे जाए बर हवय। चल रे सारा, खर्चा पानी करहूँ, एक से एक तोला ना खवाहूँ अउ पियाहूँ। दवाई छींचे के का हे, आन दिन घलाव छींच डारबे तो साहू भैया के दवाई ला। हाँ, ले ना रे भाई, ठीक हे, चल देबो काल बिहनिया। ठीक हे, ठीक। ए दाई हो, कहाँ जात हा तुमन? पेले पेले करत हवा। ए भैया, ए का हे ना, मोला ना पैसा उधारी लेना रहिस हे, कोन हा दिही? हाँ, भीतर कति जावा, मैनेजर साहब बैठे हे, तिहे दिही। हाँ, ले ठीक हे भैया, बहुत बहुत धन्यवाद, तोर डौकी लइका बढ़िया खुश रहय। चल रे भकला, भीतर कति रे। हाँ, हाँ, चल चली। हाँ, बोलो जी, क्या काम है? मोला ना साहेब, मोला पैसा उधारी लेहे बर रहिस हवय। ओकरे बर आए रहें साहेब। अच्छा, ये तो बता, काय काम करथस तैं हा? मैं ना साहेब, सबेच काम ला कर लेथंव। घर द्वार के पोताई, चाहे भात साग रंधई हो, के गरुवा बछरू चराई हो, सबेच बूता कर लेथंव। इहाँ काम घला देथो का? नौकरी मिल जाही, तभो बनिच जातिस साहब। अरे अकल के दुश्मन, एकर बर पूछत हों कि तैं पैसा ला कैसे लौटाबे, तेकर बर। अरे घुनारू, साहब के कहे के मतलब ये हे कि तैं हा का बूता करथस? ये हे ना साहब, खेती किसानी के काम ला करथे, अउ कभू कभू काकरो लेटरिन बाथरूम ला घला सफाई कर देथे, कहे मा। अच्छा, ठीक हे, लोन तो मिल जाही, लेकिन ये लोन के पैसा के तैं हा काय करबे? ए लोन के पैसा से ना, मैं ह ना साहेब, खोकसी मछी धरहूँ अउ ओकरे धंधा पानी करहूँ कहत हूँ। हे, कैसे कैसे गोठियाते हो जी? कहे के मतलब ये हे साहेब कि मोला ना धीर, जाली, गरी, मछली धरे के ना पूरा सामान मोला खरीदे बर हवय। अउ का हे ना साहेब, अभी सीजन आगे हे मछली धरे के। अउ ए उधारी के पैसा ला तैं हा कैसे छूटबे तहाने? ए, मैं ह ना साहब, ए जाली म ना खोकसी मछली धरहां ना, ओकरे सुस्की ला बेच बेच के ना, ए बैंक के कर्जा ला छूटहूं साहब। अच्छा, ले ठीक हे, ए समझ के पैसा तोला मिल गे हे, लेकिन मोर का होही तेला बता। ए, ओला मैं का बताहूं साहब, वही होही जो खुदा मंजूरे होही। अरे मैं ओसना नहीं कहत हंव, मोला खर्चा पानी कछु देबे कि नहीं देबे, लागही कि नहीं लागही? ले ना साहब, कभू कभू हफ्ता हफ्ता म तोरो घर खोकसी मछली के सुस्की ला पहुंचा पहुंचा दूहूं। हाँ, वही ला कहत हंव। ले ठीक हे, त टेंशन मत ले, तोला ना उधारी के पैसा तोर खाता म आ जाही। ले जा, अब बढ़िया मजा से मजा कर जा, खोकसी मछली धरबे त है। चल चली भाई भकला, काम तो होगे रे। हाँ, तोर तो काम होगे बेटा, लेकिन मैं ये कहत रहें, बहुत दिन होगे, ए मउहा दारू पी पी के ना पेट ह ना भारी बस्सावत हे। चल ना यार, आज अंग्रेजी के मार लेतेन। चल रे सारा, खाए पिए बर पैसा कौड़ी नहीं हे, लागा म बूड़े हवंव, अब अंग्रेजी दारू मार लेतेन कथस। चल तोला लिच्ची जूस पियाहूं, ओला पीबे पेट भर, अब मजा मारबे। भारी कंजूस हस रे सारा। ले चल ठीक हे, अब काय करबो, नहीं तो फिर ओहू ला नहीं मिलही। ले ओही मा काम चला लूहूं। चल तो फिर रेंगी।